चुके हैं डंडा कोदूम पिक्चर के नाम है। और तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, आज हरे विश्व आदिवासी दिवस, हमर गौरव के दिन। अउ कुछ दिन पहले अमलेश नागेश ह ये ऐलान कर रिस कि ना, आज के दिन वो ह अपन प्रोडक्शन हाउस अउ एक नया मूवी के ऐलान कर दूं कहिके। तो भाई, हो जाओ खुश, काबर के अमलेश नागेश ह अपन ऐलान ला पूरा कर दिस हावे। अउ वो ह आज के दिन में अपन प्रोडक्शन हाउस अउ मूवी ला लॉन्च घलो कर दिस हावे। अउ ये प्रोडक्शन हाउस अउ ओकर मूवी के नाम जाने से पहले ये वीडियो ला लास्ट तक देखो। हाँ यार, अमलेश नागेश ह कुछ दिन पहले ये ऐलान कर रिस कि ना, वो ह आज के दिन अपन फिल्म प्रोडक्शन हाउस अउ फिल्म के नाम ला ऐलान कर दूँ इसे कहिके, अउ वो चीज ला वो करिस भी हावे। अउ ये चीज के ऐलान कर रिस त पूरा सीजी फिल्म इंडस्ट्री में एक हलचल मच गिस हावे। ओकर बारे में कई ठक वीडियो बनिस हावे, कई झक मन ह ट्रोल घलोक करिस हावे, ऐसे वैसे ऐसे कहिके। लेकिन आज के दिन अमलेश नागेश ह ओकर मन के सबके बोलती बंद कर दिस हावे। हाँ यार, आप मन ला पता तो ही, आज हरे आदिवासी दिवस, अउ वो ह आज के दिन ला चुनिस हावे ये सब चीज ला लॉन्च करे के बारे में। तो भाई, आज तो वैसे भी बहुत ज्यादा माहौल रहिस हावे, अउ आदमी मन ह ये जाने बर अउ ज्यादा उत्साहित रहिस हावे कि ना ओकर नया मूवी कौन से होही अउ ओकर प्रोडक्शन हाउस के नाम का होही, इसे कहिके। ये सब चीज के कारण रायपुर में बहुत ज्यादा घलोक क्राउड हो गिस हावे, अउ वहाँ मजा घलोक आइस यार। तो संगवारी हो, आप मन ला जान के बहुत ही ज्यादा खुशी होही कि ना ओकर प्रोडक्शन हाउस के नाम हावे कोया फिल्म प्रोडक्शन, अउ ओकर आने वाला मूवी के नाम हावे डंडा कोदूम। अब एकर नाम के मतलब तो मैं आप मन ला बता नहीं सकूं, लेकिन जैसे पता चले आप मन ला बता दूं। तो भाई, ये कुछ स्पेशल होने वाला है, काबर कि ये जमीन से जुड़े मूवी होने वाला हावे, अउ अमलेश नागेश के दिमाग ही बहुत ही ज्यादा क्रिएटिव हावे यार। वो कुछ ऐसे बनाने वाला है, जेन ह ना सीजी फिल्म इंडस्ट्री ला हिला के रख दी। तो यार, आप मन बताओ, आप मन ला ये जानकारी कैसे लगिस हावे, अउ आप मन अमलेश नागेश के 2026 में कमबैक के लिए कितना ज्यादा बेसब्री से इंतजार करत हावो, कमेंट में बताओ। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में, तभी के लिए जय।